In today's lecture, we will talk about one of the most important topics in English grammar, and that is subject-verb agreement. And this is the topic that most often comes in the tests, in exams, in job tests. So we need to understand it very carefully, and we have to remember the rules of how a subject agrees with the verb. So the rule number 1 is, if there is a singular subject, we have to put a singular verb. For example, if you can see that this is a cat, this cat, so this cat is a singular verb and it will always take a singular verb. Now singular verbs कहिड़ा हूंदा आहिनि, जेकी verbs for example जिनमें हिकिड़ो त s लॻंदी आहे, जीअं drinks, teach, smells, इहे आहिनि. ॿिया singular verbs आहिनि जेके is आहे, या जेको was आहे, has आहे, इहे singular verbs आहिनि. सो अगरि सब्जेक्ट सिंगुलर हूंदो त वर्ब बि असां सिंगुलर पुट कंदासीं. अगरि सब्जेक्ट प्लूरल हूंदो त वर्ब बि असां प्लूरल पुट कंदासीं. सो द फर्स्ट रूल इज़, if you are taking a singular subject, you have to put a singular verb. But if you have a plural subject, you will give a plural verb. So flowers त असां is न चवंदासीं, flowers are, because flowers is a plural subject and we have to put a plural verb. Plural verbs कहिड़ा आहिनि, are, have या डू, या ॿियो कहिड़ो मेन वर्ब जंहिंमें एस न हुजे. सपोज हिते टीच आहे, ड्रिंक आहे, स्मेल आहे, दीज आर प्लूरल वर्ब्स. अगरि हिननि में एस असां पुट कई, इहे सिंगुलर वर्ब्स आहिनि, टीचेस, ड्रिंक्स, स्मेल्स. सो दिस इज़ द फर्स्ट रूल. The second rule is, if singular subject, two singular subjects are connected by and or any other conjunction, they will take a plural verb. अगरि ॿ सब्जेक्ट हूंदा ऐं ॿ सिंगुलर सब्जेक्ट्स हूंदा पर उन्हनि जे विच में कंजक्शन यूज़ थियल हूंदो, एंड यूज़ थियल हूंदो, त असां उन्हनि सां वर्ब प्लूरल यूज़ कंदासीं. फॉर एग्ज़ाम्पल, अ गर्ल एंड अ बॉय, त हिते गर्ल सिंगुलर सब्जेक्ट आहे, बॉय बि सिंगुलर सब्जेक्ट आहे, पर ॿिन्ही सां एंड यूज़ थियल आहे, त हिते असां प्लूरल वर्ब यूज़ कंदासीं, मीन्स आर. अ बॉय, अ गर्ल एंड अ बॉय इज़ न थींदो, अ गर्ल एंड अ बॉय are planting a tree. Like in the same way, you can see this example, gold and silver, they are used kanasi. Gold and silver are precious metals. Fire and water, fire and water by subjects in and beneath end lagala, त असां जेको verb यूज़ कयो आहे हिते असां do यूज़ कयो आहे. सो do is a plural verb. अगरि हिते सिर्फ़ु water हुजे हा त पोइ असां हिते do न बल्कि does यूज़ कयूं, and does is a singular verb. साॻे तरीक़े सां ये एग्जांपल्स भी आहिनि. knowledge and wisdom have no connection. He and I were playing. So this is rule number 2, that if two subjects are connected or joined by and, they will take a plural verb. Rule number 3, अगर ॿ सब्जेक्ट्स आहिनि ऐं ॿई सिंगुलर आहिनि, उन्हनि सां अगरि आर यूज़ थियल आहे कंजक्शन, त वर्ब उन्हनि सां सिंगुलर यूज़ थींदो. सपोज अ गर्ल आर अ बॉय, हिते गर्ल सिंगुलर आहे ऐं बॉय बि सिंगुलर आहे, पर हिननि सां आर यूज़ थियल आहे, त इन्हनि में असां वर्ब सिंगुलर यूज़ कंदासीं. सेकेंड, अगरि ॿ सब्जेक्ट सिंगुलर आहिनि पर उन्हनि सां नाइदर या नॉर यूज़ थियल आहे, त वर्ब वरी बि सिंगुलर ई यूज़ थींदो. नाइदर अली नॉर हिज सिस्टर रन्स अ शॉप. ऐं हिन में असां इहो ॾिसंदा आहियूं त अगरि हिते सिंगुलर सब्जेक्ट यूज़ थियल आहे नाइदर सां गॾु, ऐं नॉर सां गॾु कोई प्लूरल सब्जेक्ट यूज़ थियल हूंदो, त असांखे जेको वर्ब सां क़रीब आहे, वेझो आहे सब्जेक्ट, उनखे ॾिसणो आहे. त अगरि हिते हिज सिस्टर्स हुजे हा त असां हिते प्लूरल वर्ब यूज़ कयूं आहे. बाक़ी अगरि जेकॾहिं सिंगुलर वर्ब हूंदो त असां सिंगुलर सब्जेक्ट ई यूज़ कंदासीं. साॻियो ई रूल आइदर लाइ बि अप्लाई थिए थो, त अगरि आइदर ऐं आर यूज़ थियल हूंदा कंजक्शन्स, त पोइ असां जेको क्लोज़ सब्जेक्ट आहे वर्ब जी, उनखे ॾिसंदासीं. त अगरि हिते आहे त हिते एम हणंदासीं, पर अगरि हिते ही शी हुजे हा त असां हुते इज़ हणूं आहे. सो दिस वॉज रूल नंबर 3. Rule number 4 says that each, every, everyone, everybody, anybody, someone, somebody, these all are pronouns and they all are indefinite pronouns and they always take a singular verb. ये जॾहिं बि इहे हूंदा यादि करे छॾींदासीं त अगरि इहे प्रोनाउंस यूज़ थियल हूंदा, फॉर एग्ज़ाम्पल एवरी वन, एवरीबडी, ईच,
every, someone, somebody, the verb singular use थींदो. Each of the apples, हाणे असांखे हिते इन में मुंझणो न आहे हिते एपल्स यूज़ थियल आहे त असां हिते आर यूज़ कयूं. नो, ईच ऑफ खे ॾिसणो आहे. ईच ऑफ द एपल्स इज़ थींदो, इज़ सो डिलीशियस. एवरी वन हैज़ सिंगुलर वर्ब थी वियो. एनीबडी आहे त हिते असां सिंगुलर वर्ब यूज़ कयो आहे, डज़. सो अगरि इहे प्रोनाउंस यूज़ थियल हूंदा, मतिलबु इंडेफिनेट प्रोनाउंस यूज़ थियल हूंदा त असां वर्ब सिंगुलर यूज़ कंदासीं. सो दिस इज़ रूल नंबर 4. The rule number 5 is all, some and none. If we have a subject that is singular noun and we use it with the all, some and none, we use a singular verb. पर अगर all, some ऐं none इन्हनि मां कंहिं बि हिकु वर्ड सां प्लूरल नाउन आहे त वर्ब बि प्लूरल ई हूंदो. त उन में असांखे हिननि नाउन्स खे यूज़ ॾिसणो आहे. फॉर एग्ज़ाम्पल सम ऑफ द केक, त हाणे केक सिंगुलर आहे त वर्ब बि सिंगुलर. सम ऑफ द बॉयज़, बॉयज़ प्लूरल आहे त वर्ब बि प्लूरल हूंदो. त ऑल सां या सम सां या नन सां अगरि सिंगुलर नाउन हूंदो त वर्ब सिंगुलर, पर अगरि प्लूरल नाउन यूज़ थियल हूंदो त वर्ब बि प्लूरल. सो दिस वॉज रूल नंबर 5. द नेक्स्ट रूल इज़ if either of and neither of are used, we use a singular verb always. कॾहिं बि neither of and either of use थियल हूंदा त verb singular use कंदासीं. For example, either of them contains sugar or either of them is guilty. Neither of them contains sugar. Either of the boys has committed. Either use थियल आहे, either of use थियल आहे त असां verb singular use कयो आहे. The next rule, some subjects are plural but they are regarded as singular. हूंदा प्लूरल आहिनि पर असां उन्हनि खे कंसिडर कंदा आहियूं त इहे सिंगुलर आहिनि. जीअं ॾिसो स्लो एंड स्टडी, हाणे हिननि ॿिन्ही जे विच में एंड बि यूज़ थियल आहे, पर इहो स्लो एंड स्टडी जेको सब्जेक्ट आहे इन खे असां कंसिडर कंदा आहियूं त इहो सिंगुलर आहे ऐं उन सां वर्ब बि सिंगुलर यूज़ कंदा आहियूं. स्लो एंड स्टडी विन्स द रेस. जी ही प्रोवर्ब आहे, टाइम एंड टाइड वेट्स फॉर नन. त टाइम ऐं टाइड इहो ॾिसजे त प्लूरल वर्ब थो, सब्जेक्ट थो, पर इन खे असां कंसिडर कंदा आहियूं त इहो सिंगुलर आहे. द हॉर्स एंड कैरेज ॿ वर्ड्स आहिनि, पर हिते असांखे ॾिसणो आहे त आर्टिकल अगरि हिकु दफ़ो इस्तेमालु थियल आहे, वन टाइम यूज़ थियल आहे त इहो सब्जेक्ट सिंगुलर आहे. पर अगरि आर्टिकल ॿ दफ़ा यूज़ थियल हूंदो त मतिलबु इहो सब्जेक्ट प्लूरल आहे. जीअं हिते हॉर्स आहे, द हॉर्स आहे, ऐं हिते अगरि द कैरेज हुजे हा त इट मीन्स इहे ॿ शयूं आहिनि ऐं उन्हनि सां असां आर यूज़ कयूं आहे. पर हिते आर्टिकल हिकु ई दफ़ो इस्तेमालु थियल आहे, तंहिंजे करे असां चवंदासीं इहो सिंगुलर सब्जेक्ट आहे ऐं वर्ब बि असां हिन सां सिंगुलर यूज़ कंदासीं. In the same way, bread and butter, honor and glory, rise and fall, these all are singular subjects and we have to use a singular verb with these subjects. Now rule number 8, अगर ॿ सब्जेक्ट्स हूंदा ऐं उहे हिकु ई पर्सन खे डिस्क्राइब था कनि, साॻियो ई रूल आहे हिन में बि, त आर्टिकल अगरि उन्हनि में हिकु ई यूज़ थियल आहे, इन जो मतिलबु उहो हिकु ई माण्हू खे डिस्क्राइब पिया कनि, त उन्हनि सां वर्ब सिंगुलर यूज़ कंदासीं. In the sentence number 1, the doctor and teacher is still alive. इते उहो साॻियो ई माण्हू आहे जेको डॉक्टर बि आहे ऐं टीचर बि पाण ई आहे, बिकॉज़ वी सी दैट आर्टिकल इज़ यूज़ड वंस. अगरि आर्टिकल इन द हिकु दफ़ो इस्तेमालु थियल आहे, इन जो मतिलबु आहे त इहो सब्जेक्ट बि हिकिड़ो ई आहे, उहो माण्हू बि हिकिड़ो ई आहे, उन हिकिड़े जे बारे में ॻाल्हि पई थिए. पर अगरि ॿ आर्टिकल्स यूज़ थियल हुजनि हा, द डॉक्टर एंड द टीचर, त पोइ इहे ॿ माण्हू थी वञनि हा, ईअं त असां हुते आर यूज़ कयूं आहे. सेकेंड सेंटेंस इज़ the judge and officer. Now in this sentence, judge बि उहो ई माण्हू आहे ऐं ऑफिसर बि उहो ई माण्हू आहे, त उन सां असां verb singular यूज़ कंदासीं. The poet and novelist, singular subject, so we use a singular verb. But if article is used twice, we use a plural verb like this. The doctor and the teacher are still alive. Okay, in this rule we have the rule that if one of plus subject is there in any sentence, अगर असां कंहिं बि सेंटेंस में one of ऐं उन सां गॾु को बि सब्जेक्ट था यूज़ कयूं जेको प्लूरल यूज़ कंदा आहियूं, त असांखे वर्ब सिंगुलर यूज़ करिणो आहे. वर्ब उन सां हमेशह सिंगुलर यूज़ थींदो वन ऑफ सां. जीअं ॾिसो वन ऑफ दीज लेटर्स,
हिते यो वन ऑफ यूज़ थियल आहे पोइ हिते भली दीज़ लेटर्स हुजे जेको बि हुजे पर वर्ब असांखे सिंगुलर यूज़ करिणो आहे ऐं वन ऑफ सां असां प्लूरल नाउन यूज़ कंदा आहियूं ऐं वर्ब सिंगुलर यूज़ कंदासीं अगरि ॾिसो वन ऑफ यूज़ थियल आहे त हिते बॉय न चवंदासीं बॉइज़ चवंदासीं ऐं उन सां गॾु जेको वर्ब यूज़ थींदो उहो सिंगुलर यूज़ थींदो वन ऑफ द बॉइज़ वॉज क्राइंग देयर रूल नंबर 10 we use singular verb after who or what जॾहिं बि असां what ऐं who सां क्वेश्चन पुछंदा आहियूं जनरली असां हुन में सब्जेक्ट सिंगुलर यूज़ कंदा आहियूं who knows the answer who is in the class what's happening and what's your problem त इन्हनि जेकी वर्ड्स आहिनि इन्हनि सां अक्सर करे असां verb जेको आहे उहो सिंगुलर यूज़ कंदा आहियूं so that was rule number 10 okay अगरि कोई बि सब्जेक्ट विथ ऐं एज़ वेल एज़ सां जॉइन थियल हुजे त उन में असांखे जेको सब्जेक्ट आहे उनजो असांजो जेको वर्ब आहे उहो पहिरें सब्जेक्ट सां अग्री कंदो सो द शिप विथ इट्स क्रू वॉज लॉस्ट नाउ दिस वॉज इज़ अग्रींग विद द फर्स्ट मेंशन्ड सब्जेक्ट जेको पहिरियों सब्जेक्ट आहे उनखे ॾिसणो आहे असांखे सिल्वर एज़ वेल एज़ कॉटन हाणे असांखे जेको ही वर्ब यूज़ करिणो आहे उहो असांखे कॉटन खे न पर सिल्वर खे ॾिसी करे यूज़ करिणो आहे पहिरियों जेको सब्जेक्ट हूंदो फर्स्ट सब्जेक्ट द बॉय विथ हिज सिस्टर्स हाणे सिस्टर्स बि आहे बॉय बि आहे पर ही जेको वर्ब वॉज आहे उहो असां पहिरें सब्जेक्ट खे ॾिसी करे पोइ यूज़ कंदासीं सो द वर्ब अग्रीज़ विद द फर्स्ट सब्जेक्ट विथ ऐं एज़ वेल एज़ सां इहो रूल इस्तेमालु अप्लाई थींदो Now the rule number 12 is whenever we talk about a group or any collective noun, we use a singular verb. जेकी बि collective nouns आहिनि उन्हनि सां असां singular verb यूज़ कंदा आहियूं ही कुझु examples आहिनि singular जेकी groups आहिनि या जेकी collective nouns आहिनि इहे यादि करे छॾिणा आहिनि त अगरि ही collective nouns हूंदा यूज़ थियल कंहिं बि sentence में त असां उन्हनि सां verb singular यूज़ कंदासीं फॉर एग्ज़ाम्पल पॉपुलेशन आहे त असां इज़ चवंदासीं पॉपुलेशन आर न थींदो बोर्ड आहे काउंसिल आहे मैनेजमेंट प्राइड ऑफ लायंस स्कूल चोर क्राउड प्रेस आइडियंस अहिड़ी जेकी बि नाउन्स आहिनि उहे कंपाउंड कलेक्टिव नाउन्स आहिनि ऐं कलेक्टिव नाउन्स ऑलवेज टेक अ सिंगुलर वर्ब Now these were the rules for understanding subject verb agreement and hope that they will help you correcting your grammar as well as they will help you in different tests. Thank you very much. See you in the next video.